लाजवाब। अरे भैया अउ दीदी के गाड़ी, भैया मेचका असन चढ़त हे। के बदले एक छोटी कार दे दो जिसमें हमारा बच्चा घूमे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के हमर यूट्यूब चैनल प्रदीप सुमन सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप सब झन? आशा करथों सब स्वस्थ हो, मस्त हो, और हमन भी बढ़िया हन संगवारी हो। तो मैं ह बहुत दिन बाद व्लॉग डाले हूँ। पिछला व्लॉग आप मन देखे हो कि तबीयत खराब के कारण व्लॉग नहीं डाल पात रहेंव संगवारी हो, लेकिन अब कोशिश करत हों कि मैं कंटिन्यू रहूँ व्लॉग में। और आप मन अतना हमला याद करत हो, सपोर्ट करत हो, तेला देख के बहुत अच्छा लगे संगवारी हो। व्लॉग नहीं आत रहिस तो सब बहुत झन के कमेंट आत रहिस हे, मैसेज आत रहिस हे कि जल्दी से व्लॉग डालो दीदी, व्लॉग काबर नहीं आत हे करके। तो बहुत अच्छा लगथे संगवारी हो, आप मन अतना हमन ला मया करथो, प्यार आशीर्वाद देथो तेकर बर। तो अभी मैं ह सुबह ही व्लॉग ला स्टार्ट कर दे हूँ संगवारी हो, और अभी भी मैं ह 2-3 दिन के व्लॉग ला एडिट करके डालहूँ एक साथ। तो आप मन ह व्लॉग में बने रहो और एंजॉय करो। संगवारी हो, पतिदेव का करत हे देखो, बर्तन धो संगवारी हो, बहुत धूप हो गे रहिस हे, तो बोलिस मैं धो देथों आज के। मैं बोले हूँ कभी कभार तो धोथे के, धो दे के ना जी। त संगवारी हो आप मन, जय जोहार, जय छत्तीसगढ़। त कैसे हो आप सब झन? आशा करता हूँ सब झन अच्छा हो, मस्त हो, स्वस्थ हो। और मैं भी ठीक हूँ संगवारी हो। चश्मू के तबीयत थोड़े से भी बीच में खराब हो रहिस हे, तेकर सेती व्लॉग रेगुलर नहीं आ पात रहिस हे। तेकर सेती मैं चश्मू के हेल्प करत हूँ ताकि व्लॉग बराबर से आए करके। और आप सब झन कमेंट में लिख देना भाई, बहुत अच्छा पति है ऐसे करके, थोड़े से मोर भाव बढ़ जाही। ऐसे सब कमेंट वमेंट करना चाहिए संगवारी हो, ताकि मोर चश्मू बाद में मोला पढ़वात हूँ, चश्मू को देख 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 कह के। नहीं तो चश्मू फिर thank you नहीं कहा मोला, है ना? त संगवारी हो, अभी समय, एक सेकंड, समय हो गए 12:45 के आसपास हो गए संगवारी हो। और हाँ, आप मन ला, चलो, मैं खूब देर से मैं बात करना सोचत रहे हूँ, आप मन से अच्छे से बात करे के मौका ही नहीं मिल पात रहिस हे। त संगवारी हो, सब झन आप मन इतना कमेंट करे हो, तेकर बर बहुत बहुत सारा धन्यवाद। आप मन याद रखे भाई हमन ला। और सब झन के बहुत कमेंट आत रहिस हे कि व्लॉग कैसे नहीं डालत हो भैया, व्लॉग कैसे नहीं डालत दीदी, ऐसे करके। त व्लॉग एकर सेती नहीं आत रहिस हे संगवारी हो, क्योंकि चश्मू के थोड़े से तबीयत खराब हो गई रहिस हे, क्योंकि वो वही मौसमी वाला, आप जानते हो, ठंड है, तो लास्ट लास्ट में जात जात ठंड ह थोड़े से तबीयत खराब कर दी चश्मू के। तो अभी मौसमी वाला अभी थोड़े से ठीक है, अभी भी पूरी तरह से ठीक नहीं हो है, तेकर सेती व्लॉग ह थोड़े से इतना दिन लेट हो गए। और दूसरा एक और हो गया कि मोर ड्यूटी के टाइमिंग थोड़े अचानक से चेंजेस हो गए संगवारी हो। तो अभी भी मोर घर आए के जाए के जो मोर टाइम है वो थोड़े से फिक्स नहीं है, कभी भी आना होथे, कभी भी जाना होथे, मतलब अचानक टाइप से हो गए। तेकर सेती थोड़े से व्लॉग बर अब टाइम ही नहीं मिल पात रहिस हे। और अब मतलब सब चीज़ एकदम अचानक से होइस, कैसे ओला जल्दी से एक्सप्लेन करूँ, समझ नहीं आते। बट यही दो कारण रहे संगवारी हो। मैं बीच में घर वर भी आना मोर थोड़े से मुश्किल हो गई रहिस हे, घर वर थोड़े से मतलब ऊपर से ऑर्डर्स रहिस हे, तेकर सेती आवा नहीं पात हूँ घर में, टाइमिंग थोड़े खराब रहिस हे। अब थोड़े टाइम पर आऊँ, ओमे से चश्मू की तो तबीयत खराब रहिस हे, तो घर के काम और चश्मू ला थोड़े से मतलब ध्यान देना है ना, ऐसे करत करत व्लॉग बर टाइम ही नहीं मिल पात रहिस हे संगवारी हो, इकर सेती व्लॉग नहीं आत रहिस हे। लेकिन अब लगभग लगभग अब सब चीज़ ठीक है, चश्मू की तबीयत भी अब बहुत रिकवर हो गई और ठीक है इसका वो। और अब आप मन ला व्लॉग जल्दी से जल्दी देखे मिलही, ठीक है? तो आप मन अब धैर्य बनाए रखना, ठीक है? जैसे अभी तक आप मन याद रखे हो वैसे ही। और तो आप मन आज अभी व्लॉग में शायद आप मन देखे ही हो, चश्मू की तबीयत थोड़े से ठीक नहीं है, तेकर सेती मैं बर्तन साफ करत रहे हूँ। कभी कभार कर देता हूँ संगवारी हो, हमेशा नहीं, क्योंकि वैसे हमेशा करे में भी कोई प्रॉब्लम नहीं है भाई। अगर आपकी वाइफ की आप हेल्प करत हो तो ओमे कोई बुरा बात नहीं है भाई। अब यहाँ पे हम दो ही झन हन और घर परिवार के सिर्फ सब सदस्य वगैरह तो है नहीं, दो ही झन हन। अब चश्मू की तबीयत खराब हुई तो मोला ही करना पड़ी, मोर तबीयत खराब हुई तो चश्मू करना पड़ी, वैसे ही बात है। तो बर्तन साफ कर दे हूँ संगवारी हो मैं अभी, और जल्दी जल्दी झाड़ू लगा दे हूँ। और अब बस एक ठो काम बचे है, पोछा। मैं खाना बना देते हूँ, लेकिन मैं खाना बनाए मोला नहीं आए, और चश्मू की तबीयत है खराब। अगर चश्मू मोर हाथ के खाना खाइस ना तो ओकर तबीयत और खराब हो जाही। एकर सेती मैं खाना नहीं बना सकूँ। बस एक ठो मोला है, मोर में बस एक ही ठो प्रॉब्लम है कि मैं खाना, मोला समझ ही नहीं आए काला पहली डालना है, कितना डालना है, मोला बिल्कुल समझ नहीं आया। मैं अभी तक 100 बार चश्मू के सामने खड़े होके खाना बनाए के कोशिश करे हूँ, लेकिन नहीं होने। या तो जल जही या कम डल जही कुछ चीज़, या ज़्यादा हो जही, मोर से नहीं बने संगवारी हो खाना वगैरह। बाकी मैं घर के सब काम कर लेता हूँ, कपड़ा लत्ता, बर्तन वर्तन सब। तो वही हेल्प कर देता हूँ। चश्मू ह खाना बनात हे। का बनात हे चश्मू अभी? पालक आलू। पालक आलू। तबीयत खराब है, तेकर सेती मैं मार्केट वगैरह भी नहीं जाता ना आजकल। अब आज भी मार्केट है, लेकिन हो गए, टाइम हो गए है, मोला जल्दी जल्दी ड्यूटी भी जाना है वापस, एकर सेती अभी नहीं जात हन। चलो मैं जल्दी से पोछा वोछा लगाता हूँ, ओकर बाद फिर नहा वहा के आप मन ला मिलता हूँ, ठीक है? तो संगवारी हो, अभी सुबह हो गए है और पीजी ला दिख गए, ये दे जाम पेड़ में एक ठो जाम, और वो दे वहाँ चढ़े हे, जाम तोड़े बर जात हे। सुंदर वाला छोटे से जाम है संगवारी हो, और देखिस त मोला भी खालवात रहिस हे, पीजी भी खालवात ना जी। एकदम धूप लगत है। कहाँ? वो तरफ। वो तरफ नहीं, इधर ही जाओ, देख के आराम से जाना, जाओ। तो हमन वो घर, वो तरफ भाई। गुड़िया मन रथे ना, ओला पूछे हन संगवारी हो कि फोन करके जामताड़ा हन करके। हाँ, मेचका असन चढ़ाथे। देख के आराम से। कहाँ गया जी? हाँ, ये दे, दिख गया। एक ही ठन है ना? तो ये खाए के लिए हो गए संगवारी हो, बाकी जम छोटे छोटे हैं। मैं नहीं कैच कर पाऊंगी आप। मोबाइल छोड़ दोगे नहीं तो। हाँ। मोबाइल छोड़ के। दे, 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 दे। नहीं है यार, पता है? तो उधर जाके कल वाला तोड़ लेंगे। हाँ। आ जाओ नीचे, शौक पूरा तो हो जाही जाम खाए के। नहीं। हाय। तो भयंकर धूप हो गए संगवारी हो, अब थोड़ा थोड़ा गर्मी लगे बर स्टार्ट हो गए है। दोपहर में गर्मी लगथे ना जी? हाँ। रात में भी लगथे ना? पंखा चालू करके सोथों मैं तो, एला सर्दी हो जाथे लेकिन बंद करे पड़थे। का करथे ना जी? देख के आराम से, ये दे। ट्रेनिंग में इसने कूदे रहे। चश्मा बर जो मैं ट्रेनिंग करे वो काम आ गई। जाम तोड़े के ट्रेनिंग। ये जाम एकदम अच्छा, मतलब खाए के लिए अच्छा पके। है ना? इतना बड़ा वाला ना, उधर है, उधर। और बाकी मन थोड़ा हरिया ही ना, हरिया नहीं ना। कुछ दिन में हो जाही, तब खाबो। चलो। Mission successful. यहाँ पे चश्मू डालत हे, ये दे जाम ला काट ले हे, और काट के नमक और मिर्ची और हल्दी और चिकन मसाला, मटन मसाला सब डालत हे, का का डालत हे। नॉर्मली खाना चाहिए आपको बढ़िया नमक के साथ, काला नमक के साथ में मिर्ची वगैरह डालत हल्का डालिए, टेस्ट कर। वैसे अच्छा लगथे, हल्का सी मिर्ची रखे तो। तेरा चुराएंगे। चलो, मेहनत काम आइस, चश्मू खुश हो गए, गाना गात हे। अच्छा लगथे संगवारी हो जाम। मोला सर्दी है, नहीं तो मैं खाए रहते हूँ। मोला खाए के बहुत मन है, लेकिन मोला एकदम तेज सर्दी हो गई है। अच्छा है? ये चलो ठीक है संगवारी हो, चलो कम से कम चढ़ना सफल हुई। वो तरफ एक ठो और बड़े से पके है, लेकिन वो तरफ है, वो तरफ जाए लगे। सेब से ज्यादा मैं वो कहीं इंस्टा रील में देखे रहे हूँ, पता नहीं सच है कि नहीं है, तो वो मैं ऐसे बता रही इसकी सेब से दोगुना एमे विटामिन वगैरह जो भी रहथे, वो एमे ज्यादा रहथे, ऐसे रहथे। खाना। बहुत टेस्टी यार। पता लगा? बहुत मस्त है। रोज एक जाम खाना चाहिए। पाचन बर अच्छा है, है ना? तो पीछे तरफ गुड़िया मन रथे, बहुत अच्छा है संगवारी हो। कुछ भी मांगथो ना तो ये दे भाभी करके लाके छोड़ देथे। गुड़िया मन भी व्लॉग देखथे तो thank you गुड़िया जाम बर। बहुत अच्छी है गुड़िया मन, आंटी, बाबू सब। मीठा है। बहुत मीठा है। जाम छोटे साइज के संगवारी, अभी बहुत बड़े बड़े होते हैं। जाम होते हैं। लेकिन अभी छोटे छोटे हैं आधा जाम अभी पकत है, अभी नहीं पके है। बहुत अच्छा वाला जाम लगा है आंटी ने। अच्छा। बहुत अच्छा है संगवारी हो, कभी मोला एसिडिटी बहुत होथे, तो ये ओकर बर अच्छा है, है ना जी? हाँ। तो मस्त लगे संगवारी हो, कौन कौन ला जाम खाना है, आ जाओ। तो देखो, एक तरफ भात चढ़ा हूँ, एक तरफ दाल चढ़ा हूँ। तो पीजी जाही नहाए बर। और केला वेला भी पड़े है, खा नहीं पा संगवारी हो, केला अच्छा नहीं लगे मोला। लेकिन हड्डी बर बहुत अच्छा है ना जी? कैल्शियम बहुत है। 1 बज गया यार। आज टीवी चलाथे। मोला पुराना गाना पसंद है संगवारी हो बहुत, और पीजी भी सुनथे आजकल, है ना जी? अच्छा लगता है? अच्छा लगता है। बहुत अच्छा। एक बार गा के सुना। मोला कुमार शानू के जितना गाना है, उदित नारायण के, वो सब मोला बहुत ज्यादा पसंद है। गला खराब है सब। सुनाहूँ बाद में। स्पेशल व्लॉग है, मैं पीजी आज गाना गाइस वाला, तब सुनो। ना धरती मा हे कोनो, ना कोनो आगास मा। लाजवाब। जेखर जवाब नहीं है रे, ओ हवय मोर साथ मा। पास मा है कि साथ मा है, कौन सही गाइस, कमेंट करके बताओ। ना धरती मोर पास मा, मोर पास मा है। ना कोनो आगास मा। मोर बर गा ना। गाए तो भाई, तोरे बर तो गाए। कंठ मा सरस्वती और लक्ष्मी हाथ मा। हाँ, गा लिया संगवारी वाला। जबरदस्ती अपन तारीफ करवात हूँ, का करूँ? एती आ ना, अपन से काबर तारीफ नहीं करत? मैं ज्यादा तारीफ करे में बीवी मन ला नजर लगथे, कि मैं नजर मत लगे करके मैं कम तारीफ करता हूँ। होशियार। हाँ, कथूँगा मैं तो। चलो जाम ला खतम करथों फटाक से। संगवारी हो, कार के मिठाई देथे दीदी ह। बहुत बहुत बधाई दीदी। लो, खिला रही थी मैं। दीदी। मैं खा लेती हूँ। आप इधर से खाओ भैया। A lot. Good. वो कहाँ? तो संगवारी हो, दे भैया अउ दीदी के गाड़ी, भैया के नो हरे, दीदी के हरे। तो आप मन ला कैसे लगिस गाड़ी, कमेंट करके बताहू। कैमरामैन पीके के साथ। पीके, पीके साथ पीपी। ये दे दीदी के हाथ, अब से गाड़ी मतलब दीदी के हाथ में आगे, पूरा दीदी के हाथ लग गे तो, है नहीं? ओकरे हाथ में लग गे दीदी के। कौन सा फोटो? ओ, भोलेनाथ का वाला मूर्ति डाल दो। अच्छा, दीदी नहाई, दीदी के हाथ से और अच्छा है। गाड़ी में लगाए बर ए दे हमन भगवान ला संगवारी हो। कौन सा भगवान है? आदि योगी। इतना बड़ा। ऐसे टाइप से ही है ना भैया, दिखाए वो। लेकिन बहुत बड़ा। बहुत ज्यादा बड़ा हो जाए, वो बस के लायक है। हाँ। ये ठीक है। मस्त है। अच्छा लग रहा है। अरे। इसको दिखो। इसमें है? ये प्लास्टिक है क्या? हाँ। अच्छा, उसको निकालना है स्टिकर को और चिपक जाएगा। लगा दूँ, उसके बाद निकालूँ। कुछ अलग से ग्लू व्लू लेने की जरूरत नहीं है। देख, कहीं एक के चक्कर में दूसरे को मत तोड़ दें। देख, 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 उनका पूंछ को पकड़ रही है। हनुमान जी। हाँ। पूंछ को नहीं। अच्छा किया, अच्छा किया। उनके पूंछ को पकड़ रही है, फिर लटकाते हैं फिर पूंछ पे बांध के। गाड़ी में क्या क्या लिखवाते हैं, वैसे लिखवा देना भैया। क्या चीज? पीछे मेरा नाम वंदना। सबसे एक चीज। सबसे पहले वो। अच्छा लग रहा है। चलो बस फिट कर दो। दीदी का नाम लिखा ना भैया। जगह भी बढ़िया है, फ्लैट है ना, मस्त लग रहा है। हाँ। अब इसको लगा दो। हाँ, एरो। एरो। अरे ओ भैया मन ला मिले हे नेक्सा के तरफ से गिफ्ट, गाड़ी जहाँ से लीस हे वहाँ से। ठन ठन। गैस करो, ये चप्पल है ना? हाँ, गैस करो। गैस कर देते हैं। क्या गिफ्ट है? छोटे वाला गैस करना। ठन ठन। सैंडल ऐसा लग रहा है ना? स्लोमो में बन। हाँ। अब ये है। Oh my God, cup. Create inside, हाँ, कॉफी कप है ना? दोनों तरफ है। मस्त है यार। अच्छा है। हाँ। एकदम अरे वाह, प्रीमियम नहीं लग रहा है? वाला। हाँ, सही में। जबरदस्त, एकदम प्रीमियम लग रहा है दीदी। अच्छा लग रहा है। एक ठो कॉफी कप भैया के हरे संगवारी और एक ठो दीदी के हरे। व्हाइट मेरा और ब्लैक आपका। बहुत मस्त। ब्लैक में बा। और ऐसे पैक करके दिए हैं कप को, मत पूछो। हाँ। है नहीं, जैसे कोई हीरा मोती। हाँ, लेकिन जूता टाइप ही लग रहा था कुछ, है ना? शू हो गया करके। कुछ फॉर्मल जैसे होता है नहीं, हाँ। देते हैं। मतलब रॉयल एनफील्ड में जूता वगैरह क्या क्या मिलता है ना भैया? हेलमेट, जूता। मतलब कुछ देना था भैया, थोड़ा अच्छा ही देना था। ठीक है, ये भी अच्छा है। इसमें फिर पेटी भर जाएगा नहीं? तो नेक्सा वाले अगर मेरे व्लॉग को देख रहे होंगे तो कृपया करके थोड़ा महंगा गिफ्ट दीजिए। वही तो, जैसे एक कार के बदले में एक दूसरा कार दे दो। लाखों का गाड़ी और फिर नहीं, सुनो ना, एक कार के बदले एक छोटी कार दे दो जिसमें हमारा बच्चा घूमे। प्रमोशन हो जाता नहीं? सही बात, सही बात। और वो बर्बाद हो जाता है। 7 लाख का गाड़ी ले रहे हैं कम से कम, अरे 5-10 हजार का गिफ्ट तो दो यार। तो ये कितने का होगा? 100-150 का होगा। लेकिन है अच्छा। लेकिन अच्छा है। कुछ भी बोलो। नेक्सा का ब्रांडिंग है ना यार। नेक्सा कंपनी है ना। हाँ। तो संगवारी हो, अभी हो गए है रात और मैं दे सेब खात हूँ और पीजी ये दे बैठे हे। सेब के छिलका खात हूँ। ये मेरा सेब के छिलका है ना, मैं खात हूँ, अभी मैं खाया बदलेगा। सेब ला छील के दे संगवारी, एकर ऊपर में ना वो चाकू से घसिस तो मोम मोम टाइप के रहिस हे। तो मोला आजकल मतलब सेब ला छील के खाना पसंद आथे, छील के खाते तो अच्छा लगथे। और आज के ब्लॉग ला बस यहीं तक रखथन संगवारी हो, नहीं तो ज़्यादा लंबा हो जाही। छोटे मोटे ब्लॉग बनाए हूँ मैं यहाँ। आप मन ला कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताओ, और अच्छा लगिस होही तो लाइक और शेयर कर दू संगवारी हो। चैनल में नवा हो तो सब्सक्राइब जरूर कर दू। तो मिलथन आप मन ला एक नया ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।